दुनिया में तकलीफ़ों के बढ़ जाने की एक वजह इंसानों की कमी और लोगों की अक्सरियत है। दुनिया के सभी लोग खूबसूरत हैं, बदसूरती हमारे रवैयों और सोच में है। दूसरों की तकलीफ़ को अपनी तकलीफ़ समझना एहसास है। जो लोग आपसे बुग़्ज़ या हसद रखते हैं, उनसे नफ़रत ना करें, क्योंकि यही असल में आपके फ़ैन हैं, जिन्हें मुकम्मल यकीन है कि आप उनसे बेहतर हैं। जिस्म की चोटें तो वक्त के साथ ठीक हो जाती हैं, लेकिन लफ्ज़ों के ज़ख्म कभी नहीं भरते। अल्लाह पर गुमान नहीं, यकीन रखो, तुम्हें बेहतर नहीं बेहतरीन मिलेगा। बेहतरीन इंसान। अगर किसी की तकलीफ़ देखकर तुम्हें तकलीफ़ होने लगे तो समझ लेना तुम अल्लाह के बनाए हुए बेहतरीन इंसान हो। ज़िंदगी को इतना सीरियस लेने की ज़रूरत नहीं है। यहाँ से ज़िंदा बचकर कोई नहीं गया। फ़ानी अशिया का इश्क भी फ़ानी होता है और हमारी तरफ लौटने वाला नहीं होता। जिंदा का इश्क हर वक्त तरोताज़ा रहता है। उस जिंदा का इश्क अख्तियार कर जो सदा रहने वाला है। ये दुनिया आराम की जगह नहीं है, इम्तहान की जगह है। कम बोलने वाले लोग सिर्फ अपने मन पसंदीदा शख्स के सामने बोलते हैं। अहमियत अल्फाज की होती है, मगर असर हमेशा लहजों का होता है। अपने कीमती दिल को आरज़ी लोगों से दूर रखें। मोहब्बतों के आदी लोग लहजों की सख्तियाँ बर्दाश्त नहीं कर सकते। वक्त हर ताल्लुक़ की हकीकत बता देता है। मशीन को जंग लग जाए तो उसके पुर्जे शोर करने लगते हैं, और अकल को जंग लग जाए तो ज़बान फजूल बोलने लगती है। मर्द आंखें नीची नहीं करना चाहता और औरत पर्दे को जहालत समझती है, मगर तलाश दोनों को इज्जत और एहतराम की है। गिरते आंसुओं और टूटे हुए दिल की कदर अल्लाह पाक से बेहतर कोई नहीं जानता। वालदैन से झगड़ा ना करो, ख्वाह तुम हक पर ही क्यों ना हो। अब वक्त ज़्यादा दूर नहीं, बहुत जल्द कामयाबियां तुम्हारा रुख करेंगी। किसी को खो दिया मुस्कुरा कर, किसी के वास्ते रोए बहुत हैं। बिला वजह ताल्लुक़ ना तोड़ें। जिस सीढ़ी ने आपको ऊपर चढ़ने में मदद की है, उसको तोड़ने की कभी कोशिश मत करना, क्योंकि वापस उतरने में तुम्हें उसकी सख्त ज़रूरत होगी। जो अल्लाह को वकील बना लेते हैं, वो मुकदमे जीत जाया करते हैं। हम ऐसे मुनाफिक लोग हैं कि किसी की तकलीफ़ को उसके गुनाहों की सज़ा समझते हैं और अपनी तकलीफ़ को आजमाइश। ज़िंदगी बचपन की तरह फिर ना मुस्कुराई। मैंने मिट्टी भी जमा की, खिलौने भी ले के देखे। सहरी के वक्त मौसम कितना प्यारा होता है, जैसे जन्नत से ठंडी और पुरसुकून हवा आ रही हो। दौलत हो तो परदेश में भी देश है, और गुर्बत हो तो देश में भी परदेश है। गुर्बत इंसान को अपने ही शहर में अजनबी बना देती है। लोग आपके अंदर का दुख तलाश नहीं करते, बल्कि उन्हें उस तमाशे की खोज होती है जो आपके साथ हुआ है। हर किसी के लिए दुआ किया करो, क्या पता किसी की किस्मत तुम्हारी दुआ का इंतज़ार कर रही हो। वो मन बना चुके थे दूर जाने का, और हमें लगा हमें मनाना नहीं आता। कोई साफ दिल से आपसे जुड़ा है तो उसे ये एहसास मत दिलाएं कि उसने गलती कर ली। जिंदगी के आधे गम इंसान दूसरों से गलत तवक्कात करके खरीदता है। जितनी बात हो उतनी ही किया करो। एक की चार लगाने से 2 रकात का सवाब नहीं मिलता। हम ऐसे मुआशरे में रहते हैं जहां लोग ड्रामे देख के रोते हैं और हकीकत देख के कहते हैं कि सब ड्रामा है। अगर कोई आपको अहमियत देना छोड़ दे तो आप भी शिकायत करना छोड़ दें, खामोशी अख्तियार कर लें। याद रहे, हर वक्त दस्तयाब रहना, पीछे पड़े रहना और हर वक्त की शिकायतें आपकी अहमियत घटाती हैं। मांगने से भीख तो मिल सकती है, मगर अहमियत और मोहब्बत नहीं। तुम्हें परों के साथ पैदा किया गया है, क्यों जिंदगी में रेंगने को तरजीह देते हो। कोई भी चीज़ दिल को ऐसे जिंदा नहीं करती जैसे कुरान पाक करता है। सोच अगर खूबसूरत हो तो अल्लाह तकदीरें भी बदल देता है। या रब, मुझे उस चीज़ और शख्स से दूर रख
جو مستقبل میں میرے لیے دکھ اور پریشانی کی وجہ بنے۔ بیٹی وہ پھول ہے جو ہر باغ میں نہیں کھلتا، اللہ ہر بیٹی کا نصیب اچھا کرے۔ موت کی مسکراہٹ پہ زندگی چیخ پڑتی ہے۔ جو شخص دوسروں کے غم سے بے غم ہے آدمی کہلانے کا حقدار نہیں ہے۔ وہ مرد خوش قسمت ہے جو عورت کی پہلی محبت ہو، وہ عورت خوش قسمت ہے جو مرد کی آخری محبت ہو۔ قدر کرنی ہے تو زندگی میں کرو، چہرے سے کفن اٹھاتے وقت تو نفرت کرنے والے بھی رو پڑتے ہیں۔ تم ہر شخص کو خوش نہیں کر سکتے، بھلے تم اپنا سکون کسی کے لیے کتنا ہی برباد کیوں نہ کر لو، پھر بھی وہ شخص تمہاری نیت یا تمہاری مخلصی میں کوئی نہ کوئی نقص نکال ہی لے گا۔ سیدھے درخت اور سیدھے لوگ سب سے پہلے کاٹے جاتے ہیں۔ ماؤں کو الہام ہوتے ہیں، ان کی باتیں مان لینی چاہیے۔ ہر وہ شخص امیر ہوتا ہے جس کے پاس نماز کی دولت ہوتی ہے۔ موم بتی کو آخر میں پتہ چلتا ہے کہ اسے ایک ایسے دھاگے نے ختم کیا ہے جسے اس نے اپنے سینے میں چھپایا ہوا تھا۔ اکثر اوقات ہمیں بھی ایسا ہی صلہ ملتا ہے۔ عروج میں اگر نظریں نیچی اور لہجہ نرم ہو تو زوال میں تکلیف کم ہوتی ہے۔ اپنے دل کو کھلی کتاب مت بنائیں، کچھ لوگ اس میں سے ایک حرف کے بھی حقدار نہیں ہوتے۔ میں نے تو ایسے لوگوں میں بھی ہنستے ہوئے وقت بتایا ہے جو میرے ساتھ رہ کر بھی مجھے ڈستے تھے۔ اتنا شدید غم ہے کہ احساس غم نہیں، کیسے کہوں کہ مجھ پہ تمہارا کرم نہیں۔ میں نے جمال یار نہ دیکھا تو کیا ہوا، ہر دم خیال یار ہے یہ بھی تو کم نہیں۔ لاجواب ہوتے ہیں وہ رشتے جو احسان سے نہیں احساس سے چلتے ہیں۔ کہتے ہیں ہر وقت اپنا تن اور من صاف رکھو، کیا خبر کب اپنے رب سے ملاقات ہو جائے۔ کوئی آپ سے 2 قدم پیچھے ہٹے تو اسے خوش رہنے کی دعا دے کر 4 قدم پیچھے ہٹ جائیں، زندگی سکون سے گزرے گی۔ من پسند شخص کا انتظار انسان کے اندر ایک چڑچڑا پن پیدا کر دیتا ہے، اور اگر یہ انتظار طویل ہو جائے تو ذہنی اور جسمانی طور پر ہمیں تباہ کر دیتا ہے۔ رشتوں کو جوڑے رکھنے کے لیے کبھی اندھا کبھی گنگا اور کبھی بہرا ہونا پڑتا ہے۔ ہم سب کچھ برداشت کر لیتے ہیں مگر اپنوں کے لہجوں سے مسلسل ٹپکتی بیزاری اور تلخ رویے ہمیں توڑ کر رکھ دیتے ہیں۔ جوانی کی عبادت، اس سے پہلے کہ مٹی کا بدن خاک بنے، باوضو ہو کر مصلے پر جوانی رکھ دو۔ اذان کا انتظار کرنا کسی کے انتظار کرنے سے لاکھ درجہ بہتر ہے۔ جن کو اچھا نہیں لگتا چہرہ ہمارا، ان سے کہنا سورہ رحمان سنیں۔ خوف انسان کا سب سے بڑا دشمن ہے۔ بے شک جب اللہ تھام لیتا ہے تو پوری دنیا مل کر بھی نہیں گرا سکتی۔ روح کی گہرائی سے نکلی ہوئی بات روح کی گہرائی تک ضرور جائے گی۔ تیری غلط بات پر جو واہ کریں گے وہی تجھے ایک دن تباہ کریں گے۔ کچھ راتیں اس لیے بھی نیند سے خالی ہوتی ہیں کیونکہ اللہ چاہتا ہے میرا بندہ مجھ سے باتیں کرے۔ یہاں لوگ ایسے نہیں ہیں جیسے اسٹیٹس لگاتے ہیں۔ اللہ پر توکل رکھیں اور نا امید نہ ہوں، ان قریب وہ تمہاری ہر اداسی اور آزمائش دور کر دے گا۔ اولاد اپنی ماں کے حقوق کی ادائیگی کی خاطر کتنے ہی سخت اور مشقت والے کام کیوں نہ کرے، وہ اس کا حق ادا نہیں کر سکتی۔ انسان کی پہلی ترجیح عزت ہونی چاہیے، پھر رشتہ چاہے کوئی بھی ہو۔ امیر وہ ہے جس کے دل میں دوسروں کے لیے احساس ہو۔ عشق قاتل سے بھی مقتول سے بھی ہمدردی، یہ بتا کس سے محبت کی جزا مانگے گا۔ سجدہ خالق کو بھی ابلیس سے یارانہ بھی، حشر میں کس سے عقیدت کا صلہ مانگے گا۔ آسمان کا بہترین تحفہ انسان کے لیے ماں ہے۔ 1000 چاہنے والوں سے ایک نبھانے والا بہتر ہوتا ہے۔ استاد پر جواب پہلے آشکار ہوتے ہیں اور سوالات بعد میں آتے ہیں۔ زندگی تم نے بھی ہمیں پوری عمر اپنے چکروں میں گھما گھما کر تھکا دیا، نہ ہی کبھی تمہارے چکر ختم ہوئے، نہ ہی کبھی ہمیں زندگی میں سکون ملا۔ یہ دعا ضرور کیا کرو، یا اللہ ہمیں ایسی زندگی دے جس پر ہم بھی راضی رہیں اور تو بھی راضی رہے۔
चलो एक बार फिर से अजनबी बन जाएं हम दोनों। तारुफ रोग हो जाए तो उसका भूलना बेहतर, ताल्लुक बोझ बन जाए तो उसका तोड़ना अच्छा। वो अफसाना जिसे अंजाम तक लाना ना हो मुमकिन, उसे एक खूबसूरत मोड़ देकर छोड़ना अच्छा। जब भी आप किसी गरीब को कोई सदका और खैरात और ज़कात दें तो ये मत सोचें कि आप उसकी दुनिया संवार रहे हैं, बल्कि वो गरीब तो आपकी आखरत संवार रहा है। वालदैन और दरख्त दोनों बूढ़े हो जाते हैं, लेकिन उनकी छाँव हमेशा घनी रहती है। हर शख्स को मौत का जायका चखना है। मैं सिर्फ ये चाहता हूँ कि मेरी मौत से पहले मेरा रब मुझसे राज़ी हो जाए। गुजरे हुए कल का अफसोस और आने वाले कल की परेशानी हमारे आज को भी खराब कर देती है। सब्र करने वालों का मुकदमा अल्लाह खुद लड़ता है और नमाज गुनाहों को मिटा देती है। अपनों की दी गई तकलीफ और दुख के सामने हम कितना भी डट जाएं, मगर एक लम्हे के लिए हम टूट ज़रूर जाते हैं। यूसुफ अलैहिस्सलाम जानते थे सारे दरवाजे बंद हैं, फिर भी बंद दरवाजे की तरफ दौड़ पड़े थे और खुदा ने एक एक करके सारे दरवाजे खोल दिए। कभी अगर लगे कि तुम्हारे लिए भी दरवाजे बंद हैं तो जान लो कि तुम्हारा और यूसुफ का खुदा एक ही है। वफ़ाएं नायाब होती हैं, इसलिए कम दस्तयाब होती हैं। खुद को इतना मसरूफ़ रखो कि आपके पास नफ़रत, पछतावे और डर व खौफ के लिए वक्त ही ना हो।